जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज आए संगवारी हो, उल्ला रोड बिरगांव के हमर गरम गरम जलेबी बनत हे, जगह आए संगवारी हो। चलथन संगवारी हो, गरम गरम जलेबी बचे कि नहीं बचे, अभी गरम निकाले संगवारी हो, तो निकालत जात हो। तो चलथन संगवारी हो, दिखाथन आप मन ला गरम गरम जलेबी। तो बने रहो संगवारी हो। ये साइड बनत संगवारी हो, गरमे गरम, सब गरम गरम आइटम बनत संगवारी हो। देख सकते हो, गरम गरम जलेबी निकलत जात संगवारी हो। देख सकते हो, गरम गरम जलेबी। गरम गरम जलेबी निकलत जात संगवारी हो। ये सब चीज गरमे गरम निकलत जात संगवारी हो। देख सकते हो, गरम गरम जलेबी। जो भी आलू चाप वगैरह सब गरम गरम तुम्हारे तुरंत देख सकते हो, कतना ग्राहक लेने वाला है। और लाइन लगे हमारे लेबर पूरा बचे नहीं हमारे, तुरंत गरम गरम पूरा गरम गरम। सब लाइन लगे हमारे, देख सकते हो, लेबर सब लाइन में खड़े खड़े हमारे, गरम गरम जलेबी आए, समोसा, भजिया वगैरह सब निकले हमारे, पूरा लाइन लगे हमारे सब, महू लगे हमारे लाइन में, गरम गरम लेबे तो जलेबी लेबे करके। देख सकते हो, पूरा लाइन लगे हमारे, सब देख सकते हो। महू में हमारे गरम गरम जलेबी। वही देख सकते हो, हमारे लाइन में खड़े हैं, हमारे देख सकते हो। हमारे गरम गरम निकले जात हमारे देख सकते हो, गरम गरम। और मिर्ची भजिया गरम गरम निकल के हमारे देख सकते हो। निकल के हमारे तुरंत जैसे देख सकते हो, गरम गरम निकाला जात हमारे देख सकते हो। में हर चीज गरमे गरम मिलथे संगवारी हो। तो वो नाम से में लाइन लगे थे संगवारी हो। दरअसल बुधारी बाजार के सामने बजरंग बली मंदिर के बगल में संगवारी हो। इधर तुरंत देख सकते हो संगवारी हो, अपन कितना भीड़ है, पूरा लाइन लगे संगवारी हो, लेबर भी। देख सकते हो सब लाइन में लगे संगवारी हो। महू लगे हैं संगवारी हो लाइन में। तो गरम गरम निकलत जात संगवारी हो, देख सकते हो। तो लेके जात जात सब गरम गरम आइटम मिलथे संगवारी हो, गरम गरम जलेबी, समोसा, वड़ा, भजिया, सब कुछ भी चीज नहीं बचा संगवारी, तुरंत बिक जाथे संगवारी, देख सकते हो, गरम गरम निकल जाथे तुरंत, देख सकते हो, पूरा लाइन में लगे लगे संगवारी हो, और सब लाइन में खड़े खड़े संगवारी हो, देख सकते हो, ये गरम गरम बनते जात हे, भैया मन भी खड़े हुए, भैया मन सब लाइन में खड़े संगवारी हो, गरम गरम हर आइटम गरम गरम संगवारी हो, बड़ा भजिया, सब गरम गरम निकला के तुरंत देख सकते हो। अभी और डालते जात संगवारी हो, देख सकते हो। ऐसे पूरा तुरंत बेच जाते, फटाफट बेच जात, देख सकते हो भैया, तुरंत बिक जाते संगवारी हो। आप मन ला गरम गरम जलेबी और मीठा वगैरह खाना है तो संगवारी हो, बजरंग बली मंदिर के जस्ट बगल में उल्ला रोड बिरगांव आ जाओ संगवारी हो। देख सकते हो, गरम गरम निकलत जात संगवारी, तुरंत बिकत जात। जलेबी गरम ही क्या? ज्यादा नहीं है, 20 रुपये की है, गरम गरम नहीं है। 20 का ना मिर्ची का। गरम गरम मिलथे तो अच्छा भी लगथे नहीं, गरम गरम गरम। लाइट किसको बंद है? ये मतलब जाते हैं। और वीडियो देख सकते हो, कैसे लगथे तेला कमेंट में बताए कर संगवारी हो, लाइक करे कर संगवारी हो, कमेंट करे कर, और नया संगवारी मन मोर चैनल ला सब्सक्राइब करे कर संगवारी हो। जलेबी। पन्नी में पाक के तब गरम गरम देथन संगवारी हो, भजिया बर। ये भी निकले, मैं गरम गरम निकले संगवारी हो, तो गरम वाला निकले थे। 20 के दे दीजिए, पार्सल कर दीजिए। गरम गरम, गरम जलेबी, लइका मन खा। गरम जलेबी प्लेट रहे संगवारी हो, अब चलथन घर संगवारी हो, लइका मन ला सरप्राइज देथन, नहीं बताए संगवारी हो, जलेबी ले बर आए हूँ करके। घर में जाए के बाद लइका मन का रिएक्शन हे, तेला देखथन संगवारी हो, गरम जलेबी लेगत हूँ लइका मन बर। का आत हूँ करके आए हूँ संगवारी हो, इसमें घूमे बर जात हूँ करके, बताए नहीं हे संगवारी हो, जलेबी ले बर आए हूँ करके। अब ले जात हूँ, दिखात हूँ, देखथन लइका मन कैसे करथे। आवत हे बेटा करके घर से आए हूँ संगवारी हो, तो बने रहो संगवारी हो मोर वीडियो में। संगवारी हो घर में। अब एक मिनट के डिम्पल खोल ला। अब एक मिनट का रिएक्शन हे, देखिए, देख खोल। जलेबी हे। ए? जलेबी। ठंडा हे कि गरम हे? गरम। गरम जलेबी। हल्का। सिम्मी, तू खाए कि नहीं खाएगा? नहीं खाए। नहीं खाए। ठीक करे कि नहीं करे हम, बता। सिम्मी तो नहीं खाना के है? ए? नहीं खाना। खाता? सिम्मी बर तो नहीं लाए गरम जलेबी। ए? ए निकाली संगवारी हो, देख सकते हो, ये दे तुरंत आगे नहीं खाएगा तो तब निकाली, पकड़ ली। देखो कैसे गरम जलेबी सिम्मी, कैसे लग रहा है? गरम गरम लग रहा है। ये भी सब ये बांटना चालू हो गया है गरम जलेबी। गरम जलेबी दे रहे हैं हम लोग को। गरमे गरम है संगवारी हो जलेबी, तो गरम गरम जलेबी खा। अब जलेबी खाने के बाद कैसा लग रहा है? मीठा लग रहा है? हाँ। ठीक किया हम कि नहीं किया उसे मिला के जलेबी? ए? हाँ। ठीक किया हम? पसंद आ रहा है तुम्हें? तो संगवारी हो पसंद आई संगवारी हो मतलब अचानक से लाए संगवारी, बताने ऐसे गे रहे संगवारी, तो चलो गरम जलेबी मिल गया तो ला ले संगवारी हो। तो आप मन ला जलेबी कैसे लगथे तेला कमेंट में बताओ संगवारी हो। मोला बहुत पसंद आथे संगवारी हो। खाना वाना खा, मीठा खाबे तो खाना चाहिए बोलथे संगवारी हो। तो वो नाम से खाना खाए के बाद फिर गया संगवारी हो रोड तरफ, तो गरम गरम जलेबी खाना चाहिए करके ना, वो नाम से जलेबी लाए संगवारी हो। तो आप मन ला खाना खाए के बाद मीठा खाना पसंद नहीं तेला कमेंट में बताओ संगवारी हो। और आप मन ला मोर वीडियो कैसे लगथे तेला कमेंट में बताए करा। ठीक है संगवारी हो, तब मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।